जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तब मैं बहुत दिन बाद मिलत हूँ आप मन से। कैसे लगत आज व्लॉग बनात हूँ, तब बताहू कमेंट में। अउ आप मन कैसे हो, तेला घलोक बताहू। मैं तो बने बने हावो। अउ हमर बाड़ी के आमा फले हे, देख, मतलब फले नहीं हे, का बोलथे, मौरे हे। दिखत संगवारी हो? त अतना दिन बाद मिलत हन, त कैसे लगत संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं ना होली माने बर आ हूँ, होली में बहुत सारा वीडियो बनाबो, व्लॉग बनाबो। देखो, लाइक सब्सक्राइब कमेंट करे बर झन भुलाहू। ये दे मोर भाई ददवा, ये कहाँ जावे बोलोगी? फिर जॉब में जाही अपन 5 बजे। तो फैमिली, मेरी दीदी है, आ रही है, क्योंकि अभी दिवाली आ गई, सॉरी, दिवाली बोल रहा हूँ, होली आया, तो होली मनाने के लिए दीदी घर आई है। तो दीदी भी है सामने। संगवारी हो, गर्मी एकदम बढ़त हे दिन के दिन, का करे जाए बताओ ना, ये गर्मी में हालत खराब हो जाथे। अउ मैं जहाँ रहत हूँ अपन माँ यहाँ, वहाँ तो एमन अक्सर बाड़ीच में रहिथे, त मोला बाड़ी में भी रहेल पड़थे, अउ घर में भी रहेल पड़थे संगवारी हो। तो बाड़ी में ही टाइम बिताए लगथे। वैसे वहाँ तो घर में ही रहत हूँ, तो बाड़ी भी अच्छा लगथे मोला, वैसे कोई प्रॉब्लम नहीं है। और हाथ में मोबाइल है, टाइम पास है, तो का चाहिए। देखो संगवारी हो, यहाँ पे गोंदा फूल लगा है माँ मन ह, और ये गोंदा फूल के रेट है 40 रुपये किलो। ये वाला ना, ये वाला गेंदा के 40 रुपये किलो है। ओमन अक्सर बेचथे और नवरात्रि और शादी सीजन में बहुत ज़्यादा चलथे। और संगवारी हो, एक खास बात है कि आप मन ला गंगा इमली खाए बर आना है। आप मन जानत हो ते मन कमेंट करके बताओ। इसे भी छत्तीसगढ़ के किसी ने जानू त देखो, गंगा इमली कितना फूले है और फरने वाला भी हवे। बहुत मीठा है गंगा इमली, मैं बहुत ज़्यादा खाऊँ। पता है, अक्सर मैं अपन भाई ले पेड़ में चघाऊँ और बेचारा तोड़ तोड़ के गिराए, मैं ओकर बर नहीं बचात रहूँ गंगा इमली, पता है ना गोलू? दादू बर। और हमन ला ये नाला पार करके जाए लगी संगवारी हो अभी। मोर मोबाइल तो पूरा खड्डा है संगवारी हो, का बताऊँ। हेक ला अच्छा है, बट मोला भी व्लॉग बनाए के मन करथे अपन मोबाइल से, लेकिन बना नहीं पात हूँ। त ज़्यादा रेंज वाला लेवाहूँ, पापा ले लेवाहूँ, मोर हस्बैंड से तो उम्मीद कम है। ये बन गया मोर मोबाइल तो पूरा खड्डा है संगवारी हो, का बताऊँ। हेक ला अच्छा है, बट मोला भी व्लॉग बनाए के मन करथे अपन मोबाइल से, लेकिन बना नहीं पात हूँ। आप लोग टमाटर के हाल कैसे बेहाल हो गई। ये संगवारी, मन ला टमाटर ला बैक कैमरा कैसे करूँगी? संगवारी हो, हमर टमाटर ला देखो, पूरा ओकर स्थिति बहुत ज़्यादा खराब हो गई। बेचारा मन टाइमिंग के साथ बहुत अच्छे निकलिस हे, पर अब झर गए हैं। त ए समय होली में बहुत मज़ा आने वाला संगवारी हो। वैसे भी तो मोर लास्ट होली हरे, मैं का बताऊँ, लेकिन बहुत स्पेशल मनाना चाहत हूँ अपन होली ला, काबर कि हर बार फैमिली के साथ तो पता नहीं मिलही कि नहीं, ते इस बार तो पहला होली है मोर, त मैं तो बहुत ज़्यादा अच्छा मनाहूँ। अब आप मन भी बताओ कि कैसे मनाहू होली तेला, ठीक है? टमाटर है, पके जरूर है, लेकिन पेड़ ना खराब हो गए है और टमाटर बहुत पके है। बरबट्टी भी बोए है पापा मन ह, बहुत सारा बरबट्टी है। देखो इतनी नज़ारा ला, अब मन ला दिखत होही। टमाटर है, पके जरूर है, लेकिन और हम लोग आ गए हैं सिनेमैटिक वीडियो को बनाने के लिए। गेंदा के खेत में ला रहा हूँ दीदी को, क्योंकि मेरा व्लॉग बहुत दिन से नहीं आ रहा था, तो फिर आज मेरे पास टाइम भी था और मैं गाँव आया था। ड्यूटी तो चले जाऊँगा नाइट में, फिर मैं आप लोगों को लेके चलता हूँ पूरा गेंदा के फूल के खेत। तो फैमिली, हम लोग आ गए हैं अब गोंदा के खेत में, मैं और मेरी बहन। तो आप लोगों को मैं सीधा गोंदा के खेत में लेके चलता हूँ। मैं और दीदी अभी निकल रहे हैं यहाँ से शूट करके सिनेमैटिक वीडियो। हे संगवारी हो, त अब हमन मन के सिनेमैटिक शॉट ले डलेन हमन ह। अब हमन जाबो, भारी धूप लग गे। ओती बंदर हो, बेहतर हो। का बोलो, बंदर बोल डलथों, काबर के ओकर याद आथे ना दादू के। सिनेमैटिक वीडियो पता नहीं अच्छा बने हे कि नहीं, ते बहुत धूप रहिस हे, पर बनाए जरूर हन, देखो कि कैसे बने हे, कमेंट करके बताहू। आधे में कहे गेंदा फूल पूरा मार दे रहे का गोलू? एमे गेंदा फूल पूरा काट डले जैसे लगथे। जाम नहीं है का? इधर खड़ा है तो रुक के फोटो लेते हैं। हाँ, फोटो क्लिक कर दे संगवारी हो। अलकरहच घाम हे, का बताओं मैं, हाँ, पसीना में थपथपा गे हूँ, पसीना में पूरा थपथपा गे हूँ संगवारी हो। और मोर पापा ने पानी चला हे त थोड़ा गीला हे खेत, और टमाटर तो नहीं गीला, वो वाला में ना व्लॉग बनात हवे। और मैं ओकर मोबाइल में बनात हूँ व्लॉग, मोर मोबाइल में, मैं संगवारी हो, मैं का बताऊँ। बाड़ी की तरफ यहाँ पे गेंदा के खेत था, फूल था, बहुत लगा है, तो दीदी के सिनेमैटिक वीडियो लेने के लिए आए थे, वो काम कंप्लीट हो गया, तो अब वीडियो ले ला रही संगवारी हो। फिर मेरे को नाइट फिर ड्यूटी जाना पड़ेगा। मैं ओला प्यार से गोलू बोलथों संगवारी हो, मोर भाई ला, वैसे नाम तो ओकर जगत निषाद हे, मोर नाम तो जानथा आप मन, कामिनी निषाद। तभी हम लोग जा रहे हैं बाड़ी की तरफ। यहाँ पर भी फूल है पूरा। कल ते मोला लात सावन नहीं देहस। फंस गे रहो ना हॉस्पिटल में, इसलिए। जान नहीं थोड़े गोलू। तो अभी जा रहे हैं बाड़ी की तरफ, दीदी भी जा रही है। बता दें कि सिनेमैटिक वीडियो लेने के लिए आया था बस, जो कि कंप्लीट हो गया गेंदा के खेत में।